सुंदर बा काहे कि जेंगा अजीत भैया जेंगा दोनों बहन माही मनीषा गावे लीजा टीका मार के वहींगा गोलू के दोनों कोरस टीका मार के एकदम एक लेखा सकल सूरत तने कैमरा वाला भाई दिखा दिया लोग राउर का गाना मांग भर के आइए ना बबुआ हे बालक मैंने ऐसा तो नहीं कहा हम तुम्हारी कला कौशल से प्रसन्न हुए बस एक बार मेरी हवेली में आ जाना राउर हवेली में क्या करब जाके हम भजन सुनेंगे सुंदर सुंदर भजन माता का भजन लड़का लोग के हवेली में बोले पवन बाबा जौन तू हो तो नहीं हो रे लड़की लोग के बोले डांसर लोग के बोले नहीं वहाँ भजन करेंगे ओइसन हवेली हमनियो के लड़का लोग के ठीक है पवन बाबा ले ले और हाँ वहाँ के जीरो के हीरो हैं सही बात है पवन बाबा और हमारे बीच में गोलू भाई ने सुंदर प्रस्तुति की माँ का भजन गाकर यहाँ से कुछ लोक संगीत का मिजाजी गीत हमारे गोलू बाबू अपने पूरे वही अंदाज में जिन अंदाज को देखने के लिए आज सैकड़ों यूट्यूबर हमारे साथी और हमारे एक से बढ़कर एक ओल्ड इज गोल्ड 60+ हमारे गार्जियन लोग जो वृद्धा पेंशन लेकर के आज गोलू राजा के गीत संगीत का आनंद सुनते हैं मोबाइल में। आइए हमारे सभी साथी अब सभी महिलाएं सीधे सीधे आप लोग खड़े हो जाएं और गोलू के गाने पर मीठे मीठे ठुमके लगाएं। तिलक के गीत बाद में गाते अभी ज्योति जी गाइए दिले बनी हमारा जीत भैया गाइए दिले बनी ये भाई तो लोकगीत कहाँ से शुरू हो जाएगी गीत तो बहुत बा कहाँ से कौन गीत से बोली बोली शर्ट सॉन्ग का बहुत सुनोया बड़े हां जी हम चिन्ह गनी है ये लोग खातिर आइल बा कि होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजननी टूटले पजननी दिलवा टूटले पजननी अरे बहुते दर्द देला अच्छा प्यारे हो दिलवा टूटले पजननी भैया के बहुत बहुत आशीर्वाद बुझाते नहीं थे ना इहो केहू सुने खातिर इंतजार में होई हां जी कि हमारे गोलू भैया ई गीतिया कब गाई सही बात जकरे से लव कइलू ओकरे से परेशानी बा ए सनमई करम तारो लागे खानदानी बा बहुत गीत ऐसा होला हां जी जौनरा एल्बम में गा देलू हां तो एल्बम में ठीक लगे सही बात आ सोचब कि भाई भलानवा एल्बम में गौले बा हां हां तनी मंच पर सुनाई तो मजे ना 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 मंच के अलग गीत होला हां जी ओकरा खातिर हमनी के धरोहर रखले बनी जा अपना व्यवहार पर एगो उरा सब गीत सुनले हो खब अभी कहाँ प्रोग्राम रहे पानापुर में नो बड़ी तहर व्यवस्था सुंदर रहे सही बात ओमे को गीत हिंदी में रहे कोई रोक सके कौन हमारा न तनी कोई रोक सके तो रोक ले साजन के पार चली रे हाँ हाँ रह दी हम जान गए नहीं कैसे गावे के बा का अब एगो लइका उदासल बा हां जी ओकरा के 10 गो लइका मजाक बनौले बड़े से कि आखिर उदासल काहे खातिर बा काहे खाते दुइये कारण से लइका उदास सकत रे से हां जी या तो नौकरी ना लगी हां खूब दौड़ले बड़ा फिजिकल कइले बड़ा हां जी मेडिकल मार ली हलो हां हां ज्वाइनिंग ना भइल हां मुंह लटक जाई सही बात आ दूसर का लड़की कोनो नंबर दे के फोने मत उठावे तो मुंह में चोखा हो जाला सही बात 10 गो लड़का एगो लड़का के बारे में बताओ तारे सका का अरे कि न भू
रोवेले झर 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 कि देख ले काहे रुसल बड़े कि देख ले गोरे गोरे गालू बड़े हो उजल बाबा कि देख ले गोरे गोरे गालू बड़े हो अरे माल खाती बबुआ में हालू बड़े हो तैयारी में रहो अरे देख ले गोरे गोरे गालू बड़े हो माल खाती बबुआ में हालू बड़े हो जी अरे देख ले गोरे गोरे गालू बड़े हो माल खाती बबुआ में हालू बड़े हो बना रहा अब लय मार में हिंदी तो जमी ऐसा मार कि सब भाई हाला मचा दे अरे जिंदगी में जो हो भोरे लुए जा जिंदगी में जो हो भोरे लुए जा तो अपना जनुआ के होई दिलवा भोरे लुए जा अपना जनु रहता होई दिलवा काहे तोरे लुए जा अरे दोसरा से नाता जोड़े लुए जा दोसरा से नाता जोड़े लुए जा कि अपना पगला के होई दिलवा काहे जोड़े लुए जा अपना पगला के होई दिलवा काहे देख ले लड़का को हक है सर भैया गीत पर मजा आवता कि ना नया गीत हो यूट्यूब वाला भाई लोग भी जानता कि गोलू राजा लोग सोच के लड़का हो जौना मंच पर जाई 5 गो गीत जरूर अलग सुनाई बाकी तो सब सुनते बानी लड़का कैसे पगलाइल बा इतना बड़े कबूतरी के फेरा में पड़ल के फेरा में पड़ल दिल एक बार लड़की के हंसी मजरल अरे दिल एक बार लड़की के हंसी मजरल कब से हमारे बड़का भैया मनीष भैया आ गए हमारे भीम भैया जिला परिषद साहब अब की वे लाख भीड़ के मनीष भैया से तो हम जुड़ल बनी बड़ी दिन से साईपुर गांव में हमारे प्रोग्राम हो रहे सिसोन भी अब भीम भैया से जुड़िए गए अब की वे हमने क्या तला बड़ाई करो तनी जा तब के वे लाख भीड़ के 2025 में सुधीर भैया के विधायक हमको वे बना दी होलिया आप पवन सिंह के जितवा देनी सब ये लोग बाकी है बा ना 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 हार जीत अलग चीज है हां ठीक कहते हैं गोलू पवन के जितवा देनी सकारा काट से अब यही लोग को नंबर बा पवन सिंह भी जीती हैं सही हार जीत लागो रहेला पहला बार मतना वोट आ गई कम बात भाई नहीं देखो 2 नंबर पर है सामने के 2 नंबर पर अभी बतिया काहे कहता अरे हिम्मत आगे के सोचो हिम्मत नहीं हारे हैं बाबू संघर्ष जारी है कब से हम पगलाइल बानी कब से अरे सुंघिल ले चूड़ा के बाल बन हो बहुत सुंदर अरे सुंघिल ले चूड़ा के बाल बन हो लाल खाती बबुआ में हाल
भाई नौजवान भाई तनी हाथ उठाओ एक बार तो के कही जवाब साफ था और सिलेंडर ठीक बा बहुत सुंदर देखिए एगो बात सटीक कहतनी कि लड़की के जात अगर बम भी गवा दीते हैं पनो तो हमनी के बच जाइए 47 चलवा दी कुछ हो ना हो बाकी कनखी से मार दी तो बच्चे के सवाल नहीं कनखी से मारल बाई अब ना मारी अरे कनखी से मारल बाई अब ना मारी कनखी से मारल बाई अब ना मानी हम अपनों के कहतनी आई तुम ना मिली तो पानी में फानी अरे आई तुम ना मिली तो पानी में फानी हर घर खुशी नगर हनु तोहरे फेरा में अरे घूमत यूपी बंगाल बड़े हो अरे घूमत यूपी बंगाल बड़े हो खाती बबुआ बेहाल बड़े हो घूमत यूपी बंगाल बड़े हो खाती बबुआ बेहाल बड़े हो ये गीत के लेखनिहार हमार गुरु सुशील भैया शिकारी बाबा लिखले बड़े गीत जे पूजराजन महाराज जी के गीत देतनी गौरांगी महाराज जी के देतनी वो शख्स के गीत आइल बा ई कम बात बा पवन बाबा के गीत मिल जाई बाकी उनका लायक व्यवस्था न करे के पड़ी सही बात सूखा फल ई सब मत कहल बबुआ बाबा के चॉइस 18 से 22 बाबा शिकारी पर कोरी दवाई अरे बाबा शिकारी पर कोरी दवाई बाबा शिकारी पर कोरी दवाई अरे बोलुआ से गोरकी के रोजे अरे बोलुआ से गोरकी के रोजे जहिया ना मिलबू तो जाने लू का होला पूछो का होला अरे भान तई खोड़े देवाल बड़े हो ए पवन बाबा अरे भान तई खोड़े देवाल बड़े हो हाथी बबुआ बेहाल देख ले गोरे गोरे अरे गाल बाड़े हो यही माल खाती बबुआ बेहाल